का भइल बा हो? देखी ना प्रधान जी इनके मारा दवा जब आवत हो तब प्रधान जी का भइल बा हो? इतना सुंदर मेहरारू के काहे मारल? प्रधान जी बहुत जलिया बा, एक नंबर का जलिया जलिया बा मरले बा तबे न रोते दे मुंह फूल गइल बा। हां अरे प्रधान जी जब जब कुछ कहे ना तब वो कहे ना प्रधान जी तब वो मारा दवा। अरे बाप वाह। हां काहे मारता हो? देखी प्रधान अरे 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 वाह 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 यही तरह प्रधान जी मार ले हमके। ना प्रधान जी हमके गुस्सा दिले तब हम मारा दवा। कुछ कमी तो बा। हां हां जवन कमी हो हां मरद नहीं इतना मेहर ई मार के चलो ना। बैठ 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 ना प्रधान जी हम ना बैठे, हम जाता नहीं। ना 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 ना। अरे तोर मेहरारू इतना सुंदर बाटे आ कहां गई तू छोड़ देखी दो प्रधान जी इनका गलती है तब बे जाता ये हां हां नहीं नहीं प्रधान जी हां हमसे क्या करा दो। तो से मुंह ले ले बड़ा। हाँ देख लो अपनी मेहरारू के सुरक्षित रखो। हाँ न तो लेके भाग जायू। बियाह नहीं के बोल तो बियाह भइल बा।